इतना गाना डिलीट भइला के बाद हम खड़ा बनी इतना समझ सकत रह? तू लोग समझते हो खूब जी इतना कुछ भइला के बाद जो ने 20 गो गाना रिलीज करत ला वो महीना में आज 10 गो करता ओकरा बादो तू लोग रोक नहीं खप पावत। कहाँ से रोक बोलो भाई? हैं हमारे मेहनत के रोक दे बोलो। सब जने मिलिए के का उखाड़ ले बस के बाद जेकर के जनता प्यार करेला ना ओकरा के केहू उखाड़ ना पाई, धरती के केहू ना। जवना वृक्ष में भगवान के पानी पड़ता ओकरा के हिला के सुखावला के तारा लोग के बस के नहीं खे, हम सुखबे ना करब। ऐसे जो लोगन के पता बा भगवान के भी पता बा कि ये एगो पॉइंट बा जे भोजपुरी के कुछ कुछ फल दियो देता, न तो मैं लोग सुखा ही में लगल बा कि ना सुखा दो। एगो बेटा पैदा होत नहीं खे तले जौन पौधा भइल बा ओकरा के मुआ दो, ये ना एगो बेटा पैदा कर लो तब समझ में ना आई। ओकरा खातिर क्षमता चाहिए। एक कलाकार, एक भाषा का कलाकार कैसे पैदा होता है उसके स्ट्रगल को आप लोग नहीं देखते, उसको खत्म करने पे लग जाते हो। एक भाषा का बेटा कितना मेहनत करके पैदा होता है एक समाज के लिए, एक भाषा के लिए, एक भाषा के गरिमा के लिए, अपने चीजों के लिए। लेकिन तरह लोग तब ना अब घेरा गल बड़े एग्रीमेंट में आ गल बड़े तो ये पूरा जीवन के एग्रीमेंट में नहीं खे बाबू। तरह लोग बता देते नहीं एगो बात, ये एग्रीमेंट बा हमार पूरा जीवन हमार नहीं लिखा गलो में। हाँ एक चीज बा जी ना पढ़ल आदमी ना पढ़ल ओकर अब मलाल बा, जे शायद पढ़ले होती तो हम देख के काम करती। लेकिन हमनी के भोजपुरी के आदमी है जाना, दूगो बात के हुआ अच्छा बोल देला तो ओकरा साथे आदमी घुल मिल जाला, ओकरा के आपन बना लेला। आपन बनावे के क्षमता बा हमनी के लगे। अरे कागज पत्र के का मतलब बे? कागज पत्र कोनो मतलब थोड़ी होला। आज 3 महीना 4 महीना से इतना सारा गाना डिलीट 100 मिलियन के लोग तो आइडो लगा के 100 मिलियन नहीं कर पावत। खेसारी के लोग के प्यार से 100 मिलियन हो जाता। अब कई सारा गाना 100 मिलियन 50 मिलियन के हमें डिलीट हो गई यूट्यूब से। कई सारा कंपनी के काम हमारा से छीना गई तो का हो गई? रोड पर भीख मांगता नहीं हम ना भीखो मांगे कोई तो तरह 20-25 जना से मांगे वाला नहीं की हम मांगे को ही ना तो अपना जनता रूपी श्रोता से हम रोज मांगी ले आशीर्वाद के भीख कि हमरा कहेंगे ऊर्जवान बनौले रही रे बस अभी बनू ट्रेंडिंग में। अभी दूगो गाना में ट्रेंडिंग में बनू, हम रोज ट्रेंडिंग में रही ले। उ केकर प्यार है? हमार ना, वो जनता के प्यार है। तो जी से कहां से हटे बोलो तू लो हैं? उजिया से क्यों हटे बोलो भाई?